के तैं, कर डारे बस मा रे अपन मया के तैं। सावन मया मा जैसे, पीरित के रंग मा जैसे, तन ला भिगोई डारे ना, हाय, तन ला भिगोई डारे ना। कर डारे बस मा रे अपन मया के तैं, कर डारे बस मा रे अपन मया के तैं। सावन मया मा जैसे, पीरित के रंग मा जैसे, तन ला भिगोई डारे ना, तन ला भिगोई डारे ना। माँ कसम यार, का सपना रहिस भाई, मजा आगे। हेलो। हेलो। बाबू खाना खा डरिस के नहीं खाइस? कैसे गोठियाथस यार? मैं कैसे जानहूँ तोर बाबू खाना खाए के नहीं खाए? तोर बाबू ए, ते जानबे। ओहो, निच्चट अड़हा हस, तोला पूछत हँव तोला। अच्छा, ऐसे का? खा डरे हे मोर कोचई पान। का? गोबर्रा नहीं तो? मोला पूछे भी नहीं खा डरेस? ले ना त का होगे? का का होगे? बहुत होगे। ते मोला बिना पूछे काबर खा डरेस? अरे, ले ना भाई। तोला मोर ले प्यार नहीं है ना, त कहाँ ले पूछबे? अरे यार, ते बात ला कहाँ ले कहाँ लेगत हस यार? इहाँ कुहाँ नहीं है, ते इहाँ कुहाँ लेगत हस पूरा ते ह। जान डरे हँव बस, पहली ते ना अइसन नहीं रहे हस। ले भाई, अब पूछत हँव, खाना खाएस कि नहीं खाएस? अब पूछे से का मतलब? ते तो बोज डरेस ना। Hello, hello, hello. अरे दादा रे, ये तो शुरुआत में इसने हे भाई, पता नहीं आगू चल के कैसे होही। अगर पता होतिस कि प्यार करे के बाद टूरी मन अइसने होथे, त भाई कब्बू प्यार नहीं करतेंव यार। हेलो। मोर सोना का करत हे? तोर सोना भी सुते हे यार। का? सुत गेस? मोला बिना गुड नाइट बोले सुत गेस? उठ गे, उठ गे, उठ गे, उठ गे। अच्छा, ते मोला ये बता पहली, बिना मोला गुड नाइट बोले ते काबर सुत गेस? अरे यार, दिन भर के आदमी थक गे यार, तो सुत गे रहेंव। अच्छा, मतलब तोला मोर बिल्कुल याद नहीं आइस ना? अरे यार, अबे याद वाले बात कहाँ लागे? नहीं करस ते मोला याद, ते पहली जैसे नहीं रहेस। अरे मैं वइसनेच हँव मोर दाई। ये दे, आज ते मोला दाई कहत हस, काली बर बहिनी घलोक बोल देबे। अरे यार, मैं अइसन काबर बोलहूँ? तोर तो ठिकानाच नहीं है। एक बात बता, ते मोर से परेशान हो गे हस का? नहीं हो जी, ते अइसन काबर बोलत हस? ते बदल गे हस, ते पहली जैसे नहीं रहेस। अरे, अरे, अरे सुन तो, अरे हेलो, हेलो, अरे सुन, सुन तो। मेरे तो एल लग गए, एल लग गए, मेरे एल लग गए। हेलो। हेलो। कैसे? ते मोला फोन काबर नहीं करेस? अरे यार, आदमी उठे के बाद ना बहुत अकन काम रथे। मतलब तोला मोर से प्यार नहीं है ना? अरे हावे जी, बिकट हे। त कॉल करके गुड मॉर्निंग काबर नहीं बोलेस? हाँ, प्यार रहतिस तब ना बोलतेस। अरे यार, ते फेर बात के पतंगा बढ़ात हस। अरे ते जैसन सोचत हस ना, वैसन बिल्कुल नहीं है भाई। फोन काबर नहीं करेस, तेला बता मोला। अरे यार, बाबू मोला ना खेत भेज दे रिसे, घर में धनिया नहीं रिस ना, त जाए ला त परही। अच्छा, रुक जा, अब तोर धनिया मैं जमवात हूँ। अरे यार, ते बात बात में कार चिल्लात हस भाई? हाँ, मैं चिल्लात हूँ, मैं चिल्लात हूँ। नहीं, नहीं, ते थोड़ी चिल्लात हस, मैं चिल्लात हूँ। ते तो गुरतुर बानी बोलत हस ना। चल, सॉरी बोल अब। वाह, मैं काबर सॉरी बोलहूँ? हाँ, हाँ, कहाँ बोलबे? तोला तो मोर से प्यारेच नहीं है। सॉरी। प्यार से बोल। ले, सॉरी कहत हूँ। थोकिन अउ प्यार से। सॉरी जी, गलती हो गे मोर से। हाँ, अब ठीक है। मेरे तो एल लग गए, एल लग गए, मेरे एल लग गए। कोचई पान, तोर बिकट याद आथे, का करत हस? हाँ, अभी मैं फ्रेंड मन साथ हूँ। फोन रख, बाद में फोन करबे। हाँ, बोलो ना रे तुमन हा। अबे कइसे रे ओ दिन, मजा आगे ना गे रेहेन त? हेलो। हेलो। हाँ। का करत हस जी? ये दे यार, दोस्त मन साथ हों। ते बता। हाँ, खुसरे रहा ओकरे मन से। दोस्त मन किही त एती जाबे, दोस्त मन किही त ओती जाबे। अब मैं कहूँ त मोर बर टाइम नइ हे तोर करा। अरे, कइसे गोठियाथस यार? यहू मन तो जरूरी हे ना। हव, जा ना ओकरे मन करा। तोला मोर से प्यार रहतिस, तब ना ते मोला टाइम देतेस। अरे यार, अभी प्यार वाला बात कहाँ ले आगे यार फिर से? बोल दे ना, ते मोर से बोरिया गे हस। अरे, अरे, अइसे कुछ नहीं हे यार, ते समझस काबर नहीं? अरे, हेलो, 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 हेलो। तो एल लग गए, एल लग गए, मेरे एल लग गए। अरे मोर गोलिंदा भांटा। आ गेस? तोला अगोरत अगोरत तोर भांटा कोचरा गे हे। ओहो, गुस्सा में एकदम ना पताल कस लगथस। आज मैं मिर्चा कस तोला लाल लगहूँ। कतेक बेर होगे तोला अगोरत? ले ना, एक कन तो होहे लेट। वाह, पूरा 10 मिनट लेट हस। अरे, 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 ते का करत रहे घर में? स्वीटी ला नवहात रहे हों। अच्छा, वइसे ये स्वीटी कोन हे? अच्छा, तोर बहिनी हे? ते स्वीटी ला नहीं जानस? हाँ, तोर ममा के टूरी हे ना, देखे, जान डरे मैं हा। स्वीटी मोर डॉगी हरे। ये हरे। ये हरे? अच्छा हे। हाँ, तोला कहाँ पता रही? तोला बस अपन दोस्त मन सन घूमना पता हे। अरे यार, अरे यार, मोला सही में नहीं पता रहिस भाई। बस कर, बहुत होगे तोर नाटक, मैं जात हों। अरे, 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 रुक तो। अरे। मेरे तो एल लग गए, एल लग गए, मेरे एल लग गए। ओ भाई, कइसे हस? तोरे मस्त हे यार, मस्त गर्लफ्रेंड हे, मस्त हे यार। परेशानी त हमन ला हे साले ला, हमरे जिंदगी झंड हे। अरे स्यापा, तोला कोन से एंगल से चेहरा में खुशी नजर आथे, हैं? अरे जेकर गर्लफ्रेंड हे ना, वो संसार के सबसे बड़े दुखी आदमी हे, अउ जेकर गर्लफ्रेंड नहीं हे ना, वो संसार के सबसे बड़े खुश आदमी हे, समझ गेस ना? अबे तोला पता हे, लड़की मन के एक उम्र होथे, वो उम्र आते ही उमन ला रियलाइज होथे, एहसास होथे कि उमन ला एक बॉयफ्रेंड के जरूरत हे। अउ उमन में अगर नौकर, चाकर अउ बॉयफ्रेंड, एटीएम, सब चीज अगर एक साथ मिल जाए ना, तो सोच कितना अच्छा हो जाए। वो तो गलतफहमी हे कि तोला लगथे कि ओला तोर में इंटरेस्ट हे, बल्कि अइसन नहीं हे रे भाई, ओला तोर में इंटरेस्ट नहीं हे, ओला इंटरेस्ट एमा हे कि ते ओकर लिए का कर सकत हस, ते ओकर मोबाइल के रिचार्ज कर सकत हस कि नहीं कर सकत हस, ओला ते यहाँ वहाँ घुमाए लेके जा सकत हस कि नहीं जा सकत हस। भाई बहुत परेशानी हे भाई टूरी मन में। अउ स्वीटी, अबे एक बात बता बे, स्वीटी कोन सा अपन कुकुर के नाम रखथे बे स्वीटी बे? काकरो इंसान के नाम हे? अउ चल गलती से मोला पता नहीं हे काकर नाम हे स्वीटी, लेकिन ओला बताना तो चाहिए बे। आदमी दिन भर के थक हार के आहे, आदमी चुपचाप आराम करत हे, फिर भी इमन ला प्रॉब्लम हे ना, वहाँ भी इमन ला प्रॉब्लम हे। उमन ला फोन करके गुड नाइट जानू काबर नहीं बोलेस, मतलब सुते से पहले उमन ला फोन काबर नहीं करेस? अबे सुतही आदमी हे कि मतलब फोन लगात रहिबे, अउ कुछ काम धंधा नहीं आदमी मन ला। अबे इमन ला, मोला लगथे इमन ला हमर खुशी से ही प्रॉब्लम हे, इमन ला जलथे हमर मन के। इकर सन मोहब्बती करो तब ठीक हे, अगर मोहब्बती थोड़ा सा भी कम होगे ना, इमन हमर जान निकालत हे, हमन ला कुकुर कस ना एकदम खा देथे बे इमन हा। इमन हमर खुशी कभू चाहबे नहीं करे। अउ ये साले फोन हमन ला परेशान करे से पीछे ना सबसे बड़े हाथ ना ये साले फोन के हे। अगर ते कोनो फोन करबे अउ वो कोनो अपन सहेली मन सने, त तोला समझ नहीं कि वो ओकर सहेली मन सने, अउ कोनो वो तोला फोन कर दिस ना, त ते गए बेटा, तोर खटिया उधेड़ दिही। काबर? वो ते बोलबे कि ते अपन दोस्त मन साथ हस, त का बोलही पता हे कि जा उही मन ला टाइम दे, अउ कोनो ते कुछ बोल देबे गलती से, त का बोलही पता हे कि तोला मोर से प्यारे नहीं हे। अबे, अबे प्यार कहाँ लागे बे? दोस्त अपन जगह हे, ते अपन जगह, लेकिन इमन ला समझना नहीं हे। अउ दूसरा बात, अबे इमन ला हर चीज में ना जानकारी चाहिए, कहाँ आथस, कहाँ बैठत हस, काकर सन कहाँ जावत हस। अबे, अबे हद तब होथे जब मैं संडास बैठे हों, जब ओकर फोन आथे अउ का बोलथे पता हे, फिर चालू हो जाथे, कहाँ बिजी रहे, कइसे फोन नहीं उठाए। अबे, अबे ओला कइसे समझाओं बे, कइसे बताओं मैं कि श्रीमती जी जब आप फोन करत रहे हो ना, ततकी बेर ना मैं हगे ल बैठे रहे हों। अबे ये का हे बे, मैं का मोबाइल अब संडास खोली में लेके जाओं बे, हैं, ऊ लगवाओं? ये तीसरा आदमी कोन हे बे? हाँ, कोन हरे ये तीसरा आदमी? मोला आज तक ना एकर फंडा समझ नहीं आइस। हाँ, तोर सन नाराज होही अउ तोर सन बातें नहीं करे। अउ ये तीसरा आदमी सन बे रात रात भर बात कर लिही बे। अउ ये तीसरा आदमी जब तोर ब्रेकअप होही ना, ये साले तीसरा आदमी हरे जोन तोर मौका के फायदा उठाथे। अउ ये तीसरा आदमी हमेशा ना यही लगे रहिथे कि तुंहर बीच में ना ब्रेकअप कब हो। ये साले तीसरा आदमी के फंडा ना मोला आज तक समझ नहीं आइस भाई। हमेशा तोर सुख में साथ कभू नहीं दे, हमेशा तोर चाही कि तोर दुख, हमेशा तोर गर्लफ्रेंड ना हमेशा चिढ़ात रही कि वो ऐसे, वो सिगरेट पीथे। अबे मैं सिगरेट पीथों ना, ओला थोड़ी पियात हों। ये तीसरा आदमी जो ओकर बेस्ट फ्रेंड बने होथे ना, बेस्ट फ्रेंड, साले बहुत बड़े स्यापागिरी हे बे, स्यापागिरी। कोन समझाए बे, तीसरा आदमी ना तो होना ही नहीं चाहिए भाई, होना ही नहीं चाहिए। अब बता ना बे, हाँ? ते खुश हस कि मैं खुश हूँ? हाँ? करबे प्यार? कर ना प्यार, करते हैं, कर ले प्यार। अबे प्यार मत करबे गलती से भी, वरना मोर हाल हे ना, वइसने तोरो हाल होही, अउ सबके हाल होही, जेन जेन प्यार करथे तेकर हाल होही सबके इसने। तोर पाँव परत हों भाई, मोर जान दे यार, ज्यादा पीप निकल जाही। समझ गेस? तो ले जा बे, लग गए, हाँ, मेरे तो एल लग गए।